बोलो गजानन स्वामी की जय। बोलो लंबोदर महाराज। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल में। अउ बहुत सारे भाई बहन मन मोला कमेंट करत रहिस हे कि भैया आप सीजी लैंग्वेज में व्लॉग काबर नहीं बनाओ करके। तो ये वाले चैनल मैं आप मन के लिए ही क्रिएट करे हूँ। ये वाले चैनल में आप मन ला पूरा सीजी लैंग्वेज से रिलेटेड सीजी व्लॉग देखे बर मिलही, मोर डेली लाइफ स्टाइल से रिलेटेड व्लॉग देखे बर मिलही। तो आज के व्लॉग में मैं आप मन ला दिखात हूँ, जब हमर नवा घर बनत रहिस हे तो उस टाइम जमीन के पूजा होइस, तब पूजा ह कैसे होइस हे वो आप मन ला देखे बर मिलही व्लॉग में। देख सकत हो महाराज जी एक साइड बैठे हुए हैं और मम्मी पापा बैठे हैं, पूजा करत हे अभी। तो जमीन के पूजा के काम चलत हे। जैसे पूजा के काम होही ओकर बाद फिर कॉलम गड्ढा के काम होही। ये देख लो आप मन, पूजा के काम चलत हे अभी पूरा। और जो हमर जमीन है वो 500 स्क्वायर फीट एरिया में है और अभी मैं जहाँ रहिथों वो बहुत छोटे से एरिया है। तो ये बहुत बड़े खुशी के बात है हमर लिए कि अब 500 स्क्वायर फीट में अब हमर घर बनने वाला है, नवा घर। बाकी जैसे जैसे घर के प्रोसेस होही, जैसे जैसे काम चलही, वैसे मैं आप मन ला दिखाते जाहूँ। और ये देख सकत हो, अभी आरती करत हे मम्मी पापा, ओकर साथ नानी भी आ गे हे और बड़ी दीदी भी आ गे हे। आकर्ष्य सर्वदेवानां धूपं च प्रदीर्घतां नमो नमः। धूपं च प्रदीर्घतां नमो नमः। ॐ दीपं दर्शयामि सर्ववायुदेवताभ्यां नमो नमः। दीपं दर्शयामि नमो नमः। तीन बार आचमन कर लो। अनंतरेजन आचमनाभ्यां नमो नमः। मध्ये मध्ये आचमनीयं जलम् अर्पयेत्। आरती दिखा दो। आरारतीभ्यां नमो नमः। अपन गोत्र के नाम ले लो, अन आप अपन पत्नी के नाम ले लो। सर्व आवाहित देवता पूजन सुख समृद्धि प्रीति द्वारा सर्व पाप क्षय पूर्वक दीर्घामायु विपुल धन धान्य पुत्र पौत्र अनेक अनेक फल प्राप्ति कामाय श्री अमुक उपलक्षे श्री शुभ दिने एकादशी तिथौ उपलक्षे श्री भूमि पूजनम अहम करिष्ये, ब्राह्मण दक्षिणा अहम दद्यात्। हाथ में चावल पकड़ लो, भूरसी दक्षिणा रख लो। समर्पयेत नमो नमः। टीका लगा दो। ओम माल्यार्पणे सुगंधित माला पुष्पाणि पूजार्थं च प्रदीर्घतां नमो नमः। पीला चावल अर्पण कर दो। ओम हरि ओम श्री विश्वकर्मा देव्यो नमो नमः। श्री पूजा अर्चनम अहम करोमि। चलो खड़े हो जाओ अपन स्थान, है ना? पांच कुदाली मारना है, है ना? दोनों पकड़ लो। बोलो गजानन स्वामी की जय। बोलो लंबोदर महाराज की जय। बोलो विश्वकर्मा बाबा की जय। चलो, गंगा जल। वर्धता पृथिव्यां भूमिदृशः श्रोत्रं तदा लोकमकल्पयन्नमः। ओम इदं फलं मया देवि स्थापितं पुरस्तात् तेन मे सर्वलाभाप्ते जन्मनि जन्मनि नमो नमः। ओम हरि ओम श्री सर्ववायुदेवताभ्यां नमो नमः। नैवेद्यं निवेदयामि नमो नमः। वाले अर्पण कर। चल, तीन बार आचमन कर दो। ओम हरि ओम नाभ्यासीदन्तरिक्षगुं शिश्नोर्द्यौः वर्धता त्रिजलमाचमनाभ्यां नमो नमः। मध्ये मध्ये आचमनीयं जलम् अर्पयेत् नमो।